हेलो दोस्तों, आप देख रहे हैं यूट्यूब चैनल डंका सच का। मैं शिबली आपके लिए लेके आई हूँ आज एक और टॉपिक जिसे हम डिस्कस करेंगे। आज हम बात करेंगे तुर्की की और इख्वानुल मुस्लिमीन की। इख्वानुल मुस्लिमीन जिसे मुस्लिम ब्रदरहुड भी कहते हैं कि मुसीबतें कम होने का नाम नहीं ले रही हैं। इख्वानुल मुस्लिमीन पर हर जगह ज़मीन तंग होती जा रही है। तुर्की ने अपने यहाँ चलाए जाने वाले मिस्री इख्वान के सेटेलाइट चैनल्स को टोन डाउन करने का फरमान जारी किया है। साथ ही मिस्री इख्वान के तुर्की में मौजूद सेंट्रल ऑफिस को भी बंद करा दिया गया है। तुर्की ने अनकरा से चलाए जाने वाले सेटेलाइट न्यूज़ चैनल अल वतन, मकमालिन अल शर्क और अल मिस्र को मिस्र की अब्दुल फत्ताह अल सीसी गवर्नमेंट के खिलाफ कैंपेन को टोन डाउन करने को कहा है। ये चैनल मोहम्मद मुर्सी की हुकूमत में मिस्र से टेलीकास्ट होते थे, लेकिन 30 जून 2011 को मिस्र की फ़ौज ने अब्दुल फत्ताह अल सीसी की कमांड में इख्वानी इलेक्टेड प्रेसिडेंट मोहम्मद अल मुर्सी का तख्ता पलट दिया, जिसके बाद बड़े पैमाने पर इख्वानियों का क्रैकडाउन किया गया। बहुत से इख्वानियों को अपनी जान बचाने के लिए मिस्र छोड़कर भागना पड़ा, जिनमें टीवी चैनल्स का स्टाफ भी था, जिसे डर था कि उसे भी टारगेट किया जाएगा। अल शर्क टीवी चैनल एमन नूर का है। ये मिस्र की मशहूर पॉलिटिकल पर्सनालिटी हैं, सीसी गवर्नमेंट के मुखालिफ हैं। अपने टीवी चैनल के ज़रिए से सीसी गवर्नमेंट की पॉलिसीज़ को क्रिटिसाइज़ करते हैं। इनका इख्वान से ताल्लुक़ नहीं है, ये एक लिबरल पॉलिटिशियन के तौर पे जाने जाते हैं। अल वतन टीवी चैनल इख्वान का माउथ पीस है। मकमालिन और अल मिस्र टीवी चैनल इख्वानियों के हैं, लेकिन इख्वानुल मुस्लिमीन के नहीं। तुर्की ने जहां इन सेटेलाइट्स चैनल को मिस्र के ख़िलाफ़ टोन डाउन करने को कहा है, वहीं दूसरी तरफ तुर्की में रह रहे मिस्री इख्वानियों को कहा है कि सोशल मीडिया के किसी भी प्लेटफॉर्म पर मिस्र की गवर्नमेंट को टारगेट ना करें, उसे क्रिटिसाइज़ ना करें, उसके ख़िलाफ़ कोई कैंपेन ना चलाएं। वहीं दूसरी तरफ जिलावतन इख्वानुल मुस्लिमीन मिस्र के एक्टिंग चेयरमैन इब्राहिम मुनीर ने तुर्की में इख्वानुल मुस्लिमीन का सेंट्रल ऑफिस बंद कर दिया है। साथ ही इख्वान की शूरा काउंसिल का दफ्तर भी बंद कर दिया गया है। मिस्र की इख्वानुल मुस्लिमीन का इलेक्शन इसी महीने जुलाई में ड्यू था, लेकिन इलेक्शन को अगले 6 महीनों के लिए टाल दिया गया है। ये सब तुर्की की हुकूमत के दबाव में किया गया है। तुर्की ने इख्वानुल मुस्लिमीन पर शिकंजा कसा तो मिस्र के फॉरेन मिनिस्टर सामे शुक्री ने इसे एक पॉजिटिव स्टेप करार दिया है, जबकि मिस्र के इंफॉर्मेशन मिनिस्टर उसामा हैकल ने कहा है कि ये एक अच्छी साइन है, एक अच्छी अलामत है। इससे जो माहौल बनेगा उससे दोनों मुल्कों के डिस्प्यूट्स हल होंगे। इस पूरे एपिसोड के ऊपर जब इख्वानुल मुस्लिमीन ने अपना कोई ऑफिशियल प्रेस रिएक्शन नहीं दिया है। मिस्र के मुताबिक 25,000 से ज़्यादा मिस्री इख्वानी तुर्की में पनाह लिए हुए हैं। तुर्की में जो कुछ हो रहा है वो मिस्र की गवर्नमेंट की फरमाइश पर हो रहा है। मिस्र चाहता है कि तुर्की इख्वानियों को उसके हवाले कर दे, यानी एक्स्ट्राडीट कर दे, उन्हें जो है मिस्र के हवाले कर दिया जाए, तुर्की में रहने वाले इख्वानियों को। आइए जानते हैं कि इख्वानुल मुस्लिमीन यानी मुस्लिम ब्रदरहुड है क्या। मिस्र के शहर इस्माइलिया में एक सूफ़ी सिफत घड़ी साज ने इख्वानुल मुस्लिमीन की बुनियाद रखी। ये 1928 का साल था। इस सूफ़ी सिफत इंसान का नाम हसनुल बन्ना था। ये वो वक्त था जब मिस्र समेत पूरी मुस्लिम दुनिया अंग्रेज़ों, इतालवियों और फ्रांसीसियों की ग़ुलाम थी। हसनुल बन्ना ने इख्वानुल मुस्लिमीन के ज़रिए से मुसलमानों को इस्लाम के पॉलिटिकल, सोशल और इकोनॉमिकल ऑर्डर की तरफ बुलाया और उनको ज़िंदगी का मकसद देने की कोशिश की। तब से अब तक इख्वान इस्लामिक ऑर्डर या इस्लामिक सिस्टम के लिए कोशिश कर रही है। यही वजह है कि उसे टारगेट किया जाता है। आज इख्वान की आइडियोलॉजी पूरे अरब वर्ल्ड में पाई जाती है और ये अरब मासेस की आइडियोलॉजी बन गई है। अगर अरब कंट्रीज़ में फ्री एंड फेयर इलेक्शन हो तो इख्वान ही गवर्नमेंट बनाए। ये है इख्वान की पॉलिटिकल पावर।
جس سے کنگ، شیخ اور ڈکٹیٹر ڈرتے ہیں۔ ہزاروں اخوانیوں کی میزبانی کرنے والا ترکی، مرسی کی موت کو مرڈر قرار دینے والا ترکی، آخر اس کو کیا ہو گیا ہے؟ اس کی پالیسیز چینج کیوں ہو گئی ہیں؟ آئیے جانتے ہیں کہ اس کے پیچھے ریزنز کیا ہیں۔ پہلا ریزن، سعودی عرب، مصر اور یونائٹڈ عرب امارات کے گٹھ جوڑ نے ترکی کا اکنامک بائیکاٹ کر رکھا ہے، جس کی وجہ سے ترکی کا ایکسپورٹ ان ملکوں کو 95% سے زیادہ گر گیا ہے۔ انٹرنیشنل فورمز پر یہ تینوں ملک اور ان کا گٹھ جوڑ ترکی کی مخالفت کا کوئی بھی موقع ہاتھ سے جانے نہیں دیتا ہے، جو ترکی کے لیے پریشانی کا ایک سبب ہے۔ تیسرا جو ریزن ہے وہ یہ ہے کہ یونائٹڈ عرب امارات اور سعودی عرب ترکی کے خلاف لابنگ پر بے تحاشا پیسے خرچ کر رہے ہیں۔ یہ پیسے برسلز اور واشنگٹن کے پریشر گروپس پر لگائے جا رہے ہیں۔ واشنگٹن میں سعودی شہزادی، جو کہ سعودی ایمبیسڈر بھی ہیں، کی کوشش کے نتیجے میں آرمینیا میں ترکوں کے ذریعے سے ہونے والی زیادتی کو جینوسائیڈ ڈکلیئر کروایا گیا ہے۔ چوتھا سبب یہ ہے کہ یہ تین عرب ملکوں کا گٹھ جوڑ لیبیا میں ترکی کو ٹف ٹائم دے رہا ہے اور ترکی کے انٹرسٹ کے خلاف کام کر رہا ہے۔ ترکی لیبیا میں اپنے انویسٹمنٹ کو ڈوبتے نہیں دیکھ سکتا ہے۔ پانچواں جو ریزن ہے وہ یہ ہے کہ سعودی عرب اور یونائٹڈ عرب امارات ترکی کی مین اپوزیشن پارٹیز کو سیکرٹ فنڈنگ کر رہے ہیں۔ یہ بھی ایک وجہ ہے۔ چھٹا ریزن یہ ہے کہ سعودی عرب اور یونائٹڈ عرب امارات ترکی میں فوج کو فنڈنگ کر کے اردوغان کا تختہ پلٹ کرا سکتے ہیں۔ اس طرح کے انٹیلیجنس آؤٹ پٹ ملے ہیں، اور ہم جانتے ہیں کہ اس معاملے میں سعودی عرب اور یو اے ای جو ہیں وہ بہت ماہر ہیں، اور انہوں نے محمد مرسی کا تختہ پلٹ کرانے کے لیے مصر کی فوج کو فنڈنگ کی اور اسے استعمال کیا۔ پوری دنیا اسے جانتی ہے۔ رجب طیب اردوغان کو ترکی میں معمولی سی بڑھت حاصل ہے، جس کی وجہ سے وہ پریسیڈنٹ ہے۔ ان کی گورنمنٹ کولیشن گورنمنٹ ہے، اگر گٹھ بندھن ٹوٹتا ہے تو سرکار گر جائے گی۔ ترکی میں 2023 میں جنرل الیکشن ہونے ہیں۔ اپوزیشن پارٹیز تو ابھی سے پارلیمنٹ ڈیزالو کرنے کی ڈیمانڈ کر رہی ہیں۔ ایک اور وجہ بھی ہو سکتی ہے ترکی کی اس پالیسی کی، سنگن ہے کہ مصر کی اخوان المسلمین نجم الدین اربکان کی اصل وارث سعادت پارٹی سے پچھلے دنوں کافی قریب ہو گئی ہے۔ سعادت پارٹی کو اردوغان اپنی مخالف پارٹی سمجھتے ہیں، کیونکہ اردوغان کی جو پارٹی ہے وہ جسٹس اینڈ ڈیولپمنٹ پارٹی ہے، جسے شارٹ میں AK پارٹی بھی کہا جاتا ہے۔ یہ بھی ایک وجہ ہو سکتی ہے کہ اردوغان کے جو پولیٹیکل رائیول ہیں وہ مصری اخوان جو ہیں ان سے قریب ہو گئے ہیں پچھلے دنوں۔ بہرحال وجہ چاہے جو بھی ہو، ایک بار پھر آئیڈیالوجی پر نیشنل انٹرسٹ کو ترجیح دی گئی ہے۔ آپ نے ویڈیو آخر تک سنا، اس کے لیے بہت بہت شکریہ۔ اگر آپ کو اچھا لگا ہو تو لائک کیجئے، شیئر کیجئے، کمنٹ کیجئے۔ بہت بہت شکریہ۔